जीत जी आपके लिए शायरी है, ज़रा ध्यान से सुनिएगा। तो चलिए जीत जी आपके लिए शायरी स्टार्ट करते हैं। याद ऐसे करो कि हद ना हो, भरोसा इतना करो कि शक ना हो। याद ऐसे करो कि हद ना हो, भरोसा इतना करो कि शक ना हो। इंतज़ार इतना करो कि कोई वक्त ना हो। मोहब्बत ऐसे करो कि कभी नफरत ना हो। प्यार ऐसे करो कि कभी शक ना हो।